हम खींच ले हम से रजाई कि हम खींच ले हम से रजाई उंघाई में तहरा और कहती है कैसे पत्नी कि मनवा करेला हमके बड़ी मन करता है ठंडा के दिन में का कि मनवा करता हमके कोर में सुतई तो
बोलता तनी बतियाईता मनवा करेला राजा कोरा में सुतईता मीठा मीठा बोलता तनी बतियाईता मनवा करेला राजा कोरा में सुतईता मीठा मीठा बोलता तनी बतियाईता बाकी कि जब ले चरखी न पलंग के पलाई जब ले चरखी न पलंग के पलाई ओ घाई में तोहरा